നമസ്കാരം ഓം നംശ ചാനലിലേക്ക് എല്ലാവർക്കും സ്വാഗതം ആഞ്ജനേയ കീർത്തനം ആഞ്ജനേയ കീർത്തനം ജപിച്ച് ഹനുമാൻ സ്വാമിയെ ഭജിച്ചാൽ സർവ ഐശ്വര്യങ്ങളും ഉദ്ദിഷ്ട സ്ഥിതിയും ജീവിത വിജയവും നേടാവുന്നതാണ് ദുഃഖ ദുരിതങ്ങളെല്ലാം അകലുന്നതാണ് മഹാദേവനെയും മഹാവിഷ്ണുവിനെയും ഒന്നിച്ചു തൊഴുതു പ്രാർത്ഥിച്ച് ഫലമാണ് നമുക്ക് ലഭിക്കുന്നത് ജപിക്കാൻ അല്ലെങ്കിൽ കേൾക്കാൻ ഏറ്റവും ശ്രേഷ്ഠമായിട്ടുള്ള ദിവസങ്ങൾ ചൊവ്വയും വ്യാഴം ശനി ദിവസങ്ങളാണ് ആഞ്ജനേയ ഭഗവാനെ മനസ്സിൽ നന്നായിട്ട് വിചാരിച്ച് ഈ കീർത്തനം കേൾക്കാൻ ശ്രമിക്കുക ജപിക്കാൻ ശ്രമിക്കുക എല്ലാവർക്കും ആഞ്ജനേയ സ്വാമിയുടെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാകാൻ വേണ്ടിയിട്ട് പ്രാർത്ഥിക്കുന്നു നമോ ആഞ്ജനേയം നമോ ദിവ്യകായം നമോ വായുപുത്രം നമോ സൂര്യമിത്രം नमो निखिलरक्षागरं रुद्ररूपं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो वानरेशं नमो दिव्यवासं नमो वज्रदेहं नमो ब्रह्मतेजं नमो शत्रुसंहारकं वज्रकायम् नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो वा नमो विश्वपालं नमो विश्वमोदं नमो देवशूरं नमो गगनसञ्चारिदं पवनदानयं नमो मारुतिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो रामदासं नमो भक्तपालं नमो ईश्वरांशं नमो लोकवीरं नमो भक्तचिन्तामणिं गदापाणिं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो भापनाशं नमो सुप्रकाशं नमो वेदसारं नमो निर्विकारं नमो निखिलसम्पूजितं देवश्रेष्ठं नमो मारुतिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूदं नमामि नमो कामरूपं नमो रौद्ररूपं नमो वायुतनयं नमो वानराक्रं नमो भक्तवरदारं आत्मवासं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूदं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो रिम्यनामं नमो भवपुनिदं नमो चिरञ्जीवं नमो विश्वपूज्यं നമോ ുനാശനഗരം ധീരരുപം നമോ മാരുതി രാമദൂതം നമേ നമോ മാരുതി രാമദൂതം നമേ നമോ ദം നമോ ഭരത്നം നമോ അഭയവരദം നമോ പഞ്ചവദനം നമോ ശുഭദ ശുഭമംഗളം ശുഭമംഗളം नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो आञ्जनेयं नमो दिव्यकायं नमो वायुपुत्रं नमो सूर्यमित्रं नमो निखिलरक्षागरं रुद्ररूपं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो वानरेशं नमो दिव्यभासं नमो वज्रदेहं नमो ब्रह्मतेजं नमो शत्रुसंहारगं वज्रकायं नमो मारुदिं रामदूदं नमामि नमो मारुदिं रामदूदं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो वानरेन्द्रं नमो विश्वपालं नमो विश्वमोदं नमो देवशूरं नमो गगनसञ्चारिदं पवनदानयं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो रामदासं नमो भक्तपालं नमो ईश्वरांशं नमो लोकवीरं नमो भक्तचिन्तामणिं गदापाणिं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो भापनाशं नमो सुप्रकाशं नमो वेदसारं नमो निर्विकारं नमो निखिलसम्पूजितं देवश्रेष्ठम् नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो कामरूपं नमो रौद्ररूपं नमो वायुतनयं नमो वानराक्रं नमो भक्तवरदारं आत्मवासं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते श्री आञ्जनेयं नमस्ते प्रसन्नाञ्जनेयं नमस्ते नमो रिम्यनामं नमो भव नमो चिरञ्जीवं नमो विश्वपूज्यं नमो शत्रुनाशनगरं धीररूपं नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो मारुदिं रामदूतं नमामि नमो देवदेवं नमो भक्तरत्नं नमो अभयवरदं नमो पञ्चवदनं നമോ നമോദ ശുഭമംഗളം ശുഭമംഗളം നമോ മാരുതി രാമദൂതം നമാമി നമോ മാരുതി രാമദൂതം നമാമി ശ്രീ ആഞ്ജനേയം നമസ്തേ പ്രസന് നമസ്തേ ശ്രീ ആഞ്ജനേയം നമസ്തേ പ്രസന് നമസ്തേ എല്ലാവർക്കും ഹനുമാൻ സ്വാമിയുടെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാകാൻ വേണ്ടിയിട്ട് മനസ്സറിഞ്ഞ് ഭക്തിയോട് കൂടിയിട്ട് പ്രാർത്ഥിക്കുന്നു എല്ലാവരും ഭക്തിയോട് കൂടിയിട്ട് ഏത് മുഴുവൻ കേൾക്കാൻ ശ്രമിക്കുക ഏത് മന്ത്രജപങ്ങളും പകുതി വെച്ചൊക്കെ നിർത്താതിരിക്കാൻ ശ്രമിക്കുക ഈശ്വര അനുഗ്രഹമുള്ള കാര്യങ്ങളും മന്ത്രങ്ങളെല്ലാം മറ്റുള്ളവർക്ക് എത്തിക്കുന്നും അവരെ കേൾപ്പിക്കുന്നു വളരെ ഈശ്വര അനുഗ്രഹമുള്ള കാര്യമാണ് വളരെ പുണ്യമായിട്ടുള്ള കാര്യമാണ് എല്ലാവരും മറ്റുള്ളവർക്ക് എത്തിക്കാൻ ശ്രമിക്കുക എല്ലാവർക്കും ആഞ്ജനേയ ഭഗവാൻ്റെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാൻ വേണ്ടിയിട്ട് മനസ്സറിഞ്ഞ് പ്രാർത്ഥിക്കുന്നു എല്ലാവരുടെയും കുടുംബത്തിൽ ഐശ്വര്യം ഉണ്ടാവാനും പ്രാർത്ഥിക്കുന്നു ഹോം നശിയ ചാനൽ ഇഷ്ടമായി ലൈക്ക് ചെയ്യാനും സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാനും സപ്പോർട്ട് ചെയ്യാനും മറക്കരുത് നന്ദി നമസ്കാരം